खाना वाना बनल बतन लेवो ना भूख लागल बा। ए जी जाना तनी का भेले दीदी बाड़ी ना हां कहतनी ना अपन लेगन भइगन से कि एकरा भी मत जियसन एकर हाथ के खाना मत खइयसन एकर बाल बच्चा नहीं कि बांझ भी जाए द सब भगवान देखत तोरा एक दिन भगवान दिहन ना। रउआ ठीके कहतई। ए जी जाना तनी का भेले आज तो हदे हो गेल टोला माला के सब जनी कहतरी जना कि एकरा भी केहू ना बैठी ई बांझी ई हमेशा बांझे रही। हमरा तो कुछ नहीं के बुझत कि हम का करिए का ना करी मन तो करता कि हम मर उड़ जाई। ना ना चलल जी डॉक्टर भी चाहिए ओझा भी चल के दिखावल जाई। सुनी ना आज ही चले के ना। हां आज ही चलल जी। ठीक बा हम रेडी हो के आवत है। हां ठीक बा। कहो भौजी कहाँ गल रहलू ह केतनो डॉक्टर ओझा दुनियादारी देखाल लेकिन तोहरे नसीब में लइका नहीं की ठीक बा। कैसे ते पागल लेखा बात करत तोर बोले के तनिको तमीज बा एते का बोलत रे। बाजिन मेहरानू पहले वाला तो बाजी मेहरारू चुप ना रहो काहे रो तो डॉक्टर साहब कहला नु कि 1-2 महीना रुक जा सब ठीक ठाक हो जाई। ओकनी कहे तो कोनी के मुंह बा कहत ऐसा तू अपन चुपचाप घरे खाना बना खा घरे रह तू केहू के बात पर ध्यान मत द। हाजिर एकदम ठीक कहतानी।